রাধে রাধে বন্ধুরা, গৌর গোবিন্দ চ্যানেলে আপনাদেরকে সবাইকে সুস্বাগতম। এখন গোপীনাথজি, জগন্নাথ, বলদেব, সুভদ্রা মহারানীর শৃঙ্গার করা হলো। এবার আমি দুপুরে ভোগ নিবেদন করব। প্রথমে নারায়ণ শালিগ্রাম শিলাকে স্নান করানো হবে। হে কৃষ্ণ করুণা সিন্ধু দীনবন্ধু জগৎপতি গোপেশ গোপীকান্ত রাধাকান্ত নমস্তে। ওম দেহ শুদ্ধি নম অপবিত্র পবিত্র বা শ্রদ্ধাবস্থা কত আসন শুদ্ধি নম সহা। ওম নম জল শুদ্ধি নম নাগদার ওম নম পুষ্প শুদ্ধি নম সহা। ওম সহস্র শিশ্বরী সংস্কৃতি নাভিপদ্ম নাশে সহা। ওম সহস্র শিশ্বরী নাভিপদ্ম নাশে সহা। ওম সহস্র শিশ্বরী সংস্কৃতি নাভিপদ্ম নাশে সহা। ওম নমো এতং তুলসী পত্রং তুলসী বাসুদেবে নাভিপদ্মনাশ সহা বিষ্ণু ওম। ওম নারায়ণ সহা বিষ্ণু ওম। ওম শঙ্খচক্র গদা পদ্মধারী নারায়ণ নাভিপদ্মনাশ সহা বিষ্ণুবে। ওম নারায়ণ ওম নমো এতং বিষ্ণুবে। ওম নারায়ণ সহা এতং পদ্মং তুলসী পত্রং তুলসী বাসুদেবায় নমঃ সহা। ওম বিষ্ণু ওম শঙ্খচক্র গদা পদ্মধারী নারায়ণ নমস্তে। ওম নমঃ ইতি ওম কেশবায় নমঃ। ওম নমঃ ইতি ওম বাসুদেবায় নমঃ। এতে ওম মধুসূদনায় নমঃ। এতে ব্রাহ্মণায় নমঃ। এতে দ্বার ব্রহ্ম নারায়ণ শঙ্খচক্র গদা পদ্মধারী নারায়ণ নমস্তে বিষ্ণু ভোগ নারায়ণ স্বাহা। এতে নারায়ণ স্বাহা ওম বিষ্ণু ভোগ নারায়ণ স্বাহা ওম নারায়ণ স্বাহা। ওম নমস্তে। ওম জগন্নাথ চাপকায়ন ভদ্রাং বামভাগে ব্রহ্মধারু জগন্নাথ মহাপ্রভু নমস্তে। ওম জগন্নাথ চাপকায়ন ভদ্রাং বামভাগে ব্রহ্মধারু ওম জগন্নাথ মহাপ্রভু নমস্তে। ওম জগন্নাথ চাপকায়ন ভদ্রাং বামভাগে ব্রহ্মধারু জগন্নাথ মহাপ্রভু নমস্তে। ওম নমঃ পদ্ম ওম জগন্নাথ চাপকায়ন ভদ্রাং বামভাগে ব্রহ্মধারু জগন্নাথ মহাপ্রভু নমস্তে। एते ओम बड़ ठाकुर बलभद्र जी नमस्ते। ओम बड़ ठाकुर बलभद्र जी नमस्ते। ओम नमः एतम पद्म ओम बलभद्र जी नमस्ते। ओम नमः सुभद्रा लोक सांगमयिनी सुभद्रा लोक सांगमयिनी देवी संभव दुखदांग सुभद्रांग भजों दार नारिणी स्वाहा। ओम नाभि पद्म नारायण स्वाहा। ओम विष्णु शंख चक्र गदा पद्मधार नारायण स्वाहा। ओम नारायण स्वाहा। ओम विष्णुवे ओम नारायण स्वाहा। ओम नमः एते ओम जगन्नाथ स्वाहा। ओम जगन्नाथ वही स्वाहा। ओम बड़ ठाकुर बलभद्र जी स्वाहा। ओम नमः एते ओम गोपीनाथ जी नमस्ते। नमस्ते। ओम नमः एते ओम गोपीनाथ जी नम। ओम नमः गोपीनाथ जी चरण स्वाहा। ओम नमः मदन मोहन जी नमस्ते। एते ओम मदन मोहन जी नमस्ते। एते ओम मदन मोहन जी नमस्ते। एते ओम दार ब्रह्मण लाल ओम राधा माधव जी नमस्ते। ओम विष्णु ओम नारायण नमः स्वाहा। एते ओम राधा माधव जी नमः स्वाहा। ओम नमो गायत्री सरस्वती नमः स्वाहा। ओम विष्णु ओम नारायण। ओम नमो जगन्नाथ चापकायन भद्रांग बामभाग ब्रह्मधार नागपद्मनाथ विष्णुवे अखंड तस्मै श्री नारायण नमस्ते विष्णुवे।
स्वाहा। ओम जगन्नाथ चापकर्ण भद्राय बामभागे बुम्बदारे ओम नमः शिवाय। ओम नमः ओम श्री जगन्नाथ महाप्रभु जी नमस्ते। ओम हरे कृष्ण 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 हरे राम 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 हरे एतं नारायण स्वाहा। ओम विष्णुभ्य ओम नमः एतं नारगोपाले नमस्ते। एतं नारगोपाले ओम नमो नारगोपाले नमस्ते। विष्णुभ्य ओम नमस्ते। एतं विष्णुभ्य ओम जगन्नाथ महाप्रभु जी नमस्ते। एतं ओम लोकनाथाय नमस्ते। एतं लोकनाथाय नमस्ते। ओम नमः एतं सिद्धार्थ गणेशाय नमो। ओम नमः शिवाय शांताय कारणाय नमस्ते। ओम नमो ओम शिवाय शांताय कारणाय नमो। ओम शिवाय शांताय कारणाय नमस्ते। ओम शिवाय शांताय कारणाय नमस्ते। ओम शिवाय शांताय कारणाय ओम विष्णुभ्यो ओम दुर्गा चंडिकाय नमस्ते। दुर्गा चंडिकाय नमस्ते। ओम नमो महालक्ष्मी नमस्ते। महालक्ष्मी नमस्ते। विष्णुभ्यो नारायण स्वाहा। हरे कृष्ण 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 राम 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 हरे कृष्ण कृष्ण राम राम हरे हरे। हरे कृष्ण कृष्ण हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे हरे राम राम हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम राम हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे राम राम हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। जय जगन्नाथ श्री जय प्रभु जगन्नाथ। जय जगन्नाथ श्री जगन्नाथ श्री जय जगन्नाथ। जय ভিডিওটি আমি এখানে শেষ করলাম। ভালো করলে লাইক শেয়ার কমেন্ট এবং সাবস্ক্রাইব করতে ভুলবেন না। রাধে রাধে।